तू ज्ञानरा सुपात्र। तया घडे आठविता महापुण्यराशी। साष्टांग नमस्कार सद्गुरु ज्ञानेश्वराशी। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव। बोल पंढरीनाथ। राजा रामचंद्र की जय। जय जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। तुम्हा मागणी हीच देवा, नित घडो जनतेची सेवा। देखो मार बेटे, प्यारे भाइयों, वाह, वाह, वाह। आज हमार काकी नाजाबाई ठाकूर राठोड, अरे वाह। येर मूळ गाव म्हणजे हमार देवला तांडा। हाव नी। म्हणजे हमार काकी रो। हाव। आणि हमार काका एक हाव नी। 10-15 वर्षेती आतान रेगो। हाव। सुभाष। हाव नी। आज हमार काकीन स्वर्गेरो बलाणो आवगो भगवानेरो। हवे। हाके सरसे उडी धावूनी तंब फोडी। वाह, वाह, वाह। भगवान हाक मारो। मारो। जना चलीगी। हाव नी। हाक मारते बरोबर चलीगी। वाह, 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 वाह। पचवन जाय ना। हाव नी। गुरुवारे दाड। अरे वाह। काकी वते दफ्तर खुलगो। आचे दन गी। आचे दन डगरगी। बारसेर दन। बारसेर दन। तेरवी वेगी। तेरवी गुरुवारे दाड डगरगी। हाव। 31 तारीखेन। अरे वाह। आणि आज वर तेरवी। हाव। आज बारसेर तेरवी। अरे बाबा। आज बारसेर तेरवी वेगी। येन कोई गोड जेवण कचे, कोई तेरवी कचे, कोई गंगा पूजन कचे। वाह, वाह, वाह। और आज शेवटेरो दन। दन। एन तुकाराम महाराज के लागो, शेवट तो भला, वाह, वाह, वाह। माझा बहु गोड झाला। अरे वाह। आणि आज वर शेवटेरो काई दाडो ई, तू क्यों रे जना? ह्याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस। शेवटचा दिवस गोड व्हावा। अरे वा। आता निश्चिंतीने पावल विसावा, अरे वा। कुंडलिया धावा तृष्णेचिया। वा, वा। याडीन काई आशा रेगी काई? छेनी। कोनी री? छेनी। आता निश्चिंतीने पावल विसावा। ए भिया, ए। पण आशा छेनी, कुणसी काई छेनी। छेनी। हा? हाव रे। कोण काई रियो काई? काई रियो। काई रियो कोनी। हा, हा। पण ये याडीना संसार रियो कोनी। हवे। येर माईती मुक्त वेगी। अरे वा। आणि आज याडी वा। हमार नाजाबाई। हा, हा। का बोल रहे हो? काई गमावत को? डिग्री वाच। थांबो। एन केच हरी बोला, हरी बोला, व्यर्थ गलबला करू नका। अरे वा। मत रोज बोले टेमेनच तमारो गलबला। हवे। तमने तो गलबला बक्कळ सेशन टाळा लागो, हमारा अबाजी साहेब बक्कळ तमार मोबाईल यो मो। वा। भजन, कीर्तन ये तो चालूच छेनी। अरे वा। पण भजनेरो कचरो है वो। हवे। पण उद्योग उजको माईक भजन छे माईक। हा। म बोल रहो जको माईक कोनी। हा, हा। अनेक न लागे माईक पदार्थ, अरे वा। ते माझे अर्थ नको देवा। वा, वा। वो कसो छे? वा। फक्त दकावच। दकावच। बोल रहो जको मनक्या दकावच। दकावच। एवढी मोबाईल बोले कतो? आटावच। आटावच। ओढरो दकाई नी। दकाई नी। ई मोबाईल एम दकावच। दकावच। आणि केमेला वतरा सांभळोच। वा। केमेला वतराच नी। हा। आणि आपण नवीन काई बोलतो आज काई? बोलतोय। बोलतोय। अरे मरगे समान छे, चलो गो समान छु। वा, वा। ओर तम सांभळ रे छो। वा। ओर माहित हाई तो हमारे खिसे में छे, हाई तो हमारे खिसे। पण वो अर्थ छे नी। छे नी। आता बोल रो जको खरो छे। वा। अनेक न लगे माईक पदार्थ, अरे वा। ते माझे अर्थ नको देवा। शाबास। वो अर्थ मतलब गाडी जाओ। छे नी। पछ मारी याडी चलेगी। चलेगी। आणि मारी याडी रा शेवटेर दाडो। वा। ओर कार्य घडान लावा। वा, वा, वा। ओन तीन बेटा वेते। हाव नी। सुभाष, एक बेटा अल्प वयम चलो गो। हाव नी। जेर बादेर माई दी बेटा, मोटो बेटा प्रकाश ठाकूर राठोड, हावे। दूसरो मारुती ठाकूर राठोड, हाव नी। आणि तीसरो अल्प वयम चलो गो जको हाव नी। भारत ठाकूर राठोड। हा। पछ वो आज वो हाई कार्य घडान लाय। लाय। आणि वोर पोत अरे वा। किरण मारुती राठोड। हाव नी। आणि काई बाळू काई? हा, हा, बाबू मारुती राठोड, वा, वा। ये वोर पोत। अरे वा। आज ई कार्य घडान लाय। लाय रे। मारी याडीरो आज वोर याडीरो शेवटेरो कार्य, शेवट तो भला। हाव नी। माझा बहुच गोड झाला। झाला। मारी याडीरो शेवट मिठो हुयो। वेगो। वोर सारू ई कार्य घडान लाय। हाव नी। पण शेवट कना हाच मनक्यारो? कना हाच शेवट? मंदिरेरो काम चालू कर दिनी। हा। आंगेरो सेवर सभा मंडप फेको। पण कळस यो काई? कोनी। कळस निकळे का शेवट। शेवट। हाई नदी पाणी गी। अरे वा। पाणी गी गी तळायम गी। हा नी। तळाय माहिती पर गी गी गंगाम गी। गंगाम गी। गंगा माहिती जाती जाती समुद्रम गी। अरे वा। जना वोर शेवट हियो। वेगो। वोर काय हियो? शेवट। शेवट हियो। हा। वोर पूर्वजन्म आणि शेवट गियू। वा, वा। मनक्या तीन प्रकारेती मर सुभाष। हाव नी। एक मरच त्याग गती। त्याग गती। कोई औषधी मर, फाशी खान मर, ओन कच त्याग गती। ओन स्वर्ग प्राप्ती रेनी। एक अधोगती। हा। मोटरसायकल पर, गाडी पर ऍक्सिडेंट मर, अधोगती। ओन स्वर्ग प्राप्ती रेनी। अन ओन जे शेवट हेन मरच, ओन स्वर्ग दैवगती। वा। दैवगती मरो कतो शेवट होच, ओर शेवट गोल होच, शेवट ओर गोल होच। वा। ओर गोडे सारू अतरा तम गणगोत भाई से आन बेसगे। अरे वा। हमारो जुनो भजन करी नामदेव महाराज, हाव नी। नामदेव भिया, उत्तम भिया, हा। आणि सुभाष एक हमारो भाणजो हमने कती भी साथ करच। हाव नी। आणि तम आताणी आज से गोळा वेगे। अरे वा। मार याडीर नामेरो आचो कार्य वेणू। वा। आणि आचे शब्द संतेर वाणी सांभळणू। शाबास। हाई मार विचार तमने न। वा। का तो सांभळा तम पवित्र छो। छो। पवित्र छो। पवित्र छो, से सांभळो छो। अरे वा। करताणी तमने मन केर छे। वा। भगवानेर नाम सांभळो। सांभळो। नामेती उदार वेजाछे। वेजाछे। हाई संत केगे छे। वा। आणि आपण केवाळ छा। छा। करताणी केर छे। अरे वा। जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम। हरी जय जय राम। जय जय राम। राम कृष्ण हरी जय जय राम। हे ईश्वर प्रभु तारो नाम, आची बुद्धि दे भगवान। तार बिना हालेनी पाम, तूची शरण पालनहार। गाऊना। राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम। राम कृष्ण हरी जय जय राम। हरी हरी। ईश्वर प्रभु तारो नाम, आची बुद्धि दे भगवान। तार बिना हालेनी पाम, तूची शरण पालनहार। अन लोचूना। राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम। राम कृष्ण हरी जय जय राम। हरी एक राम अनेक नाम, सतवत वरोज नाम। हे गे जर छेनी माप, राम कृष्ण तीज नाम। गाऊना। जय जय राम। ई भजन सांभळता। वाह। ई आप तो हमारो काका। वाह। मारो जनाती म भजन लो, जनाती बेसन भजन सांभळ। हा। बेसन भजन सांभळ, विठ्ठल काका, शंकर काका, वाह। विठ्ठल काका, कंटीराम काका, अरे वाह। सारदारो काम कीधो तो मन भजन लेन लगाड़े। हा। कंटीराम देवसिंग राठोड, स्वर्गवासी कंटीराम देवसिंग राठोड, वाह। राहणार मनसू नाईक तांडा, अरे वाह। वर पर तर्फे 20 रुपया बक्षीस आव। हा। आणि दिगंबर शंकर चव्हाण, राहणार फुडताव तांडा, वर तर्फे 11 रुपया बक्षीस आव। आपण भजन मंडळी धन्यवाद छे। अरे वाह। ई हमारो भेनोई, हमारो भेनोई उत्तम मोतीराम जाधव, राहणार सप्रू नाईक तांडा, ओर परती पहिले नंबरेन 201 रुपया बक्षीस करच, तो हमारो भजन मंडळी धन्यवाद छे। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। आणि एरे साथोसाथ हमारो फुफा मारुती रुपला चव्हाण, ओर तर्फे 21 रुपया बक्षीस आव, हमारो भजन मंडळी धन्यवाद छे। वाह। सुभाष। वाह। भगवानेर नामेम आवडी ताकद छे। छे। भगवानेर नामेम आवडी शक्ती छे। छे, छे। जय जय राम कृष्ण हरी राम। वाह, वाह, वाह। जय जय राम कृष्ण हरी राम। वाह, वाह। वो नामेम ताकद। ताकद छे। राम आणि कृष्णेमज आवडी ताकद। अरे वाह। पण जय जय केरो कारण कन? जय जय म्हणजे थकाव जको। ये थकाव जको। ये बेटे जको। बेटे जको। हा नी। झाड पाड मनक्या विठ्ठल जळी थळी भरला, रिता ठायी नाही उरला। हा नी। जो जो दृष्टी दिसे तेथे हरिरूप। हरिरूप। तुझ्या ध्यानी जप त्यासी नाही। वा रे वा। पण काहीच लागेनी भगवानेर नामेन। हा। फक्त नामच लो। नामच। तुकाराम महाराज सोगन खान के लागो। वा रे वा। काही न लगे एक भावाची कारण। वा रे वा। तुका म्हणे आन विठोबाचे. शाबास। मार विठोबार सोगन खान कूचू। हाव नी। मार देवेन काई लागेनी काई। लागेनी। फक्त नाम ल नाम। वा रे वा वा। नामेती तरजो। तो हमार भागवतेम 24 अवतार किये देवेर, 24। वा रे वा। और हमारे भक्ती मालिकार माई 10 किये, 10। वा रे वा। भक्ती मालिकाम 10 केला। 10। पण 10 अवतार। वा। 10 अवतारे माईती वगळताणी गर्ग साहित्य माई। अरे वा। छो अवतार किये। अरे वा। छो अवतार कुणस किये? कुणस? दी अवतार पाणीम। पाणी। मत्स्य आणि कूर्म पाणीम। वा। दी जंगलेम। दी जंगलेम। दी जंगलेम, वराह आणि आपणो सिंह, नरसिंह। हा। जंगलेम। जंगलेम। आणि मनक्यार जन्मेम। देख नी। राम आणि कृष्ण। वा रे वा। देव रूपे मनक्या जन्मेम। वा, वा, वा। आणि ये छो अवतार में राम कृष्ण में पूर्ण अवतार हिये। वा रे वा। नामदेव भिया, का रे पुरता लिदो? हाव नी। माछली अवतार लिदो जना पगे हेती काई? कोनी। कोनी। देव मनक्या कत पग उपड़िये? कत पड़िये? वो नेमेम बेटो कोनी। हा, हा। काजम हियो। हाव नी। पुटे पड़ते ही वटाये सारू हियो जतरा पुरता वतरा। हा। चलो गो, नरसिंह हियो। बापेन मारे सारू हियो। हिरण्यकश्यपेन मारे सारू हियो। हा। तो वतराज माई वतरा संपगे। बरोबर। पण पूर्ण आणि पूर्णतम अवतार हिये राम आणि कृष्ण। कृष्ण। राम कृष्ण नामे। वा, वा। हे दोन्ही साजिरे। वा रे। हृदय मंदिरी समराकारे। शाबाश। आपली आपण करा सोडवण। वा। संसार बंधन तोडा वेगी। वा रे वा वा। ई संसार बंधन तुटच। हाई कुण कियो? कुण को? ज्ञानदेव म्हणे रामकृष्ण माळा। वा। हृदय जिव्हाळा श्री मूर्ती राया। वा रे वा वा। की वो नामेती बंधन तुटच। तुटच। करताणी वो नाम लो, करताणी नाम ले लो। हाय ज्ञानेश्वर महाराज आपणेन कियो, ज्ञान गूढ गम्य हेतो, वा। केनीच कोनी मालम हेतो, ज्ञान गूढ गम्य, वा। योगियाला दिले, वा। निवर्तीने दिले माझ्या हाती। शाबाश। आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा, वा रे वा। मच्छिंद्र त्याचा मुख्य शिष्य। वा। मच्छिंद्राने बोध, हा। गोरक्षाशी केला। वा। गोरक्ष वळला गैनी प्रती। वा। गैनी प्रसादे निवृत्ती दातारा, वा रे वा। ज्ञानदेव सार चोचविले। शाबाश। ज्ञानेश्वर महाराज ज्ञान सांभळ लिदो। सांभळो। अन वो माछली रुपेर माई मच्छिंद्र नाथे ज्ञान केरो तो विष्णु भगवान। वा। महादेव ज्ञान केरो पार्वतीन, पार्वती नींद लागी। लागी। भगवान माछली रुपेम चलो गो। चले गो। सांभळ लिदो। अरे। पण वतेती ज्ञान हाई प्रगट हियो। वा। आपणेन एवढी। ये 800 वर्ष हेगे, 800 वर्ष। हा। आज भी नाम गारेचा। हाव नी। वो नाम कसे गाय? काय? वो आयुष्य 41, ज्ञानेश्वर महाराज 16 वर्ष आयुष्य संपगो। अरे वा। तुम्हाराजी भाई केलागो मन, 2 वर्ष मार केणे पर। दुसरो भाई 2 वर्ष, मुक्ता बाई 2 वर्ष, 41 वर्ष जगो। अरे वा। जगो पण दुसरे आयुष्यम जगो जना अभंग काढो। वा। रूप पाहता लोचेनी, दुःख झाले ओसाडेनी। ज्ञानेश्वर महाराज अभंगेम प्रत्येक शेवटेर कडवाम के ज्ञानदेव म्हणे। तुकाराम महाराज अभंगेम के तुका म्हणे। निवृत्तीनाथ महाराज के निवृत्ती म्हणे। अन हाय अभंग कुणसो बा? या अभंगेम शेवट काई कियो? या जे हॉटेल की शेवट काई कियो कडवा ज्ञानेश्वर महाराज? सर्व सुखाचे आगे। शेवटेर कडवाम केलागो सर्व सुखाचे आगर, बाप रखमादेवी। हाई अभंग ज्ञानेश्वर महाराजेरोच छे। हा। पण मारो आयुष्य छे केलागो। छे, छे। मन आयुष्य भगवान दिनो छे। दिनो। भगवानेर आयुष्य छु। छु। हाय उदार 60 वर्ष पर आयुष्य आपणो मनक्या जन्मच आपणो 100 वर्षे। हा। अल्प आयुष्य मानव देहे। वा रे वा। सत गणिले अर्धरात्र खाये। वा, वा, वा। सत गणिले अर्धरात्र खाये। हाव नी। त्यामध्ये बालपण पिडा रोग सहे। वा। मग भजनासी उरले काहे गा? वा। राम राम समरा आधी। वा भाई। भजन केना लेवाळा छा? केना लेवाळा छा? नामदेव भिया? मर जाय। 2 वर्ष हे घेऊन देखलं 70 75। हा। मन हेगे 60। हाई भगवान ऊपर दिनो छ ऊपर। हा। पछ वो अल्पायुष्य मोळो ज्ञानेश्वर महाराजेन करताणी। अरे वा। विठ्ठलेरो नाम लिदो। लिदो। ओर कोनी कियो, गर्भेती ज्ञानदेव मने कोनी कियो। कोनी कियो। बाप रखमादेवी वर केला। वा, वा, वा। असो भगवानेरो नाम। सुख झाले साजनी। हाव नी। आपणे शरीर माईरी छो जणी सुख करलो केलागो, हावे। तारो शरीर सुख हे जाय। वा। छो कुणसी? आशा, तृष्णा, विच्छा, कल्पना, वासना आणि भ्रांती। भ्रांती। ये छो तम सुखी करलो, अरे। ये तमार सरकी करलो, मन ताबेम लेलो, वा, वा। आणि पछ केलागो तम भगवानेर नाम लेलो। लेलो। आबार हमारो पिया केलागो, गणपतीर नाम लेवण लागेछ। हा, लेवण लागेछ। सद्बुद्धीरो दाता छे। तांडरो रिसा जावछे। वो नाम लेवण लागेछ। काम तोड़ लागेछ। पण ज्ञानेश्वर महाराज पहिली ओवीम लखो ज्ञानेश्वरीम। वा। ओम नमोजी आद्याय, वा, वा। वेद प्रतिपाद्याय, वा, वा। जय जय महाविद्याय आत्मा स्वरूपा, अरे वा। देवा तू गणेशु, वा। सकळ मती प्रकाशु, शाबास। मने निवृत्ती दासु आत्मा जेजू। देवा, ही आत्मा तू दिनोची केलागो। वा। आणि हाई निवृत्ती महाराज, ओर बडापणे ज्ञानेश्वर कोनी कियो, निवृत्ती महाराज कियो, गुरु रे, मोठे भाईर नाम लेन कियो। वा। हाई पहिली ओवी लो। अरे वा। पहिली ओवीर माई हाव नी। गणपतीन भजो। भजो। देवा तू गणेशु कियो। वा। तम आप कुणब्या छो से कुणब्या। कुणब्या छो। खेतेम काम करेवाळा छो। करत, करत। आवत लगाडे कतो नाम लोचो? गणपतीरो। लोचो के? हाव नी। काई कोचो? गण्या गण्या गणपती, काम लागू दे सुती। आणि महादेव पार्वती के नाव हाका लोचो। हा। हाका लोचो कोनी? हा। जो ओर नामे बुद्धि छे, सद्बुद्धिरो दाता छे। हा। दी कडवांग ओर भजन लूचू, वा, वा। दी कडवांग गणपतीन वर्णन करूचू। अरे वा। आणि भजनेन सुरुवात करा आपण। अरे वा, वा। नमन मारो गजाननेन, वा, वा। पारब्रह्म सुंडेवाळेन। बोल। नाम लेन तारो बोलू भजन। नाम लेन तारो बोलू भजन। दुसरो नमन मारो धरती याडीन। दुसरी याडी किडी मुंगी पराणीन। भाई बोला। अन्नदान पुरायवाळी। तिसरो नमन मारो याडी बापेन। नऊ नाडीरा दूध पराई जेन। बोल भाई बोला। माझी दुनिया दकायवाळी। मला दुनिया वतायवाळी। चौथो नमन मारो चांदा सूर्यान। वगाडो बाजू जंतु किडी मुंगीन। बोल भाई बोला। हे देवा छेनी ओरे आपणेन याडी जन्म दिनी सुभाष। दिनी नी। नऊ नाडीरो दूध पराई। पराई। 9 मिना पेटेम गोकी। हावनी। आपणेन भार न काढी हेती, बालक्यापणे मार नाकी हेती तो। मर जाते। मर जाते। आपण काई देखते? वर उपकार आपणे याडीरो। याडीरो। धरती याडीरो उपकार आपणे पर या। हावनी। किडी मुंगीन पोसरी। पोसी। धरती याडी कोई संडास कर दिनी तो कच काई का किदो? केई नी। कच? हा, हा। कतराई नागर दाबे, कतराई खोदे तो कच काई? केई नी। केई नी। कतराई धरती याडी कस? हा। चांद सूर्यान केनी भेदभाव छे काई? छे नी। छे नी। वा। आई मनक्या जन्म वर सारू छे। अरे वा। प्रकाश। हावनी। माझ्या वडील आईची मी राशीक देवा। अरे वा। तुझी सेवा पांडुरंगा। शाबास। उपास पारणे राखिले दारवंटा। वा, वा। तेला भोग वाटा तुम्हा लागी। वा। काई पत्ते लिदो छी याडी सारू? हावनी। 1 वर्ष समाळर, 1 वर्ष पुण्यतिथी करे से छोडेर छेनी। हावनी। निकाणे मध्यंती छोडे तो याडीरो मांस खावतरा पाप, याडीरो मांस खावतरा। पाप छे। काई काई म छडारो छू, लेजे लेजान सुभाष। हावनी। काई छडायो? होय। दसमे दाड कोनी उलांडी ने धावा दाजी, आपण तेरवी कोनी हेती ने तेरवी। हवे। जेर्यांग हूँ। हावनी। कसे छडायो? हावनी। अन कुणसेन कोनी छडायो, आबाल बोल रे ते जना गलबल गलबल। कर रे ते नी, कर रे ते। वश्यवून छडायत। हा। वसे छडाय तो हमार एक दी मनक्या हुन। वच, वच। वो लगेच तेरवी कोनी किदे गबरू। हा। नको। हावे। आई जलम मार कोनी मळेवाळो। पुन्हा छेनी। शेवट याडीर शेवट हे जो आपणो शेवट हो भगवानेन विचार करो। पुन्हा येणे न हाय, पुन्हा येणे न जाणे, शेवट तो भला। अरे वा। माझा बहुच गोड झाला। शाबास। अनु तेरवी हेणो, वा। अनु आवाज हेणो, हेणो। अन आज शेवटी याडी याडी करन नाम लेणो। लेणो। मार वरी पोतीर मुंडे माईती या शब्द मुको। बंद वेगो। तमार मुंडे माईती या शब्द मुको। हावनी। करन मन केर छे। अरे वा। आज वर शेवट करतानी करन शेवटेरो दाडो। वा। एन के शेवट। हावनी। हाय शेवटेरो दाडो मिठो रे दे पैराणिया। धन करे हरिया हरिया रे। शेवटेरो दाडो मिठो रे दे पैराणिया। ई भजन सांभळता। हा। हमारा फुफा हावनी। मारुती रुपला चव्हाण, हा। राहणार मनसुनाईक तांडा। अरे वा। आणि हमार फुफी पिकनाबाई मारुती चव्हाण, हावनी। राहणार मनसुनाईक तांडा। वा, वा। ये दोईर तर्फी 51 रुपया बक्षीस आव सुभाष। वा, वा। इंदूर केणो छ की नाजाबाईर कवी लेणो। हावनी। म थोडसेक याडीरे संदर्भेर माई चार वाणी बोलूचू याडीर वैकुंठ गमने बद्दल। अरे वा। शेवटी कवी लेन समाप्त करतूचू। वा। मारी शेवटेरी वाणी मिठी रे दे पराणी। मारी शेवटेरी वाणी मिठी रे दे पराणी। याडी तारी लारे अब कोनी रेगी आस। बोल भाई बोल। बारा क्या बोले ना काही रमे खुणे खुणे। मारी शेवटेरी बोली मिठी रे राणी। ई भजन सांभळता हमारा भेनोई उत्तम मोतीराम जाधव, राहणार सकरू नाईक तांडा, ओर तर्फी 201 रुपया बक्षीस आवच। मन एक मार भेनोईन केर छ, आज जर के तो रीस आवच आहे। मार भेनोईर नामेन 250 आवच, मार भेनेर नामेन। अरे, मार भेनेर नामेन काई नी रे। हा? मार भेन बेटी जात। मार भेन। हाई कैलासवासी मार काकी नाजूबाई ठकू राठोड, वा। ओर तर्फे 51 रुपया बक्षीस आव। अरे वा। आणि ओर पोतो, हा। आणि पोतोरो बेटा समर्थ, हा। कृष्णा राठोड, वा। ओर तर्फे 51 रुपया बक्षीस आव सुभाष। वा, वा। हाई कृष्णा जे छी। हा रे। छ। हा। ये ना मग पाणी वलडा मोठा तो वलडा। हावनी, हावनी। एन मार मावस भेन येती। वा, वा, वा। मार मासी छोरी येर याडी। अरे वा। मग माते वलडा लाय वटा मनाडे माई। हावनी, हावनी। तो आज शेवट काढो, शेवट। अरे वा। तो करतानी मन के थाई शेवट भलो वर बहु गोड यो। वा, वा। शेवट तो भला बहु गोड झाला। शाबास। आलो निजाच्या माहेरा भेटी रुक्माईच्या वरा। वा। भगवान, हा भाई। मार काकीन तार चरणेम लेल। लेल। ओर शेवट आचो वे जाय। अरे वा। ओर शेवट आचो वेलार आशारी कोनी। वा। तुका म्हणे वाणी, वा। देवा घेई आता धनी। शाबास। मार याडीर फोटो दकारो। दकारो। मार याडीर शरीर दकारो। अरे वा वा। पण मार याडीर आवाज डगर गो। चलो गो। वाणी। आवाज बंद वेगो। वाणी देव झल्ले गो। वा। परिमळ गेलिया ओस फुल देठी। वा वा। आयुष्य शेवटी दे तैसा। अरे वा। ओर मारो परिमळ चलो गो। चलो गो। परिमळ चलो गो ना? हावनी। शरीर रेगो ला। रेगो। पछ शेवट वाळो भलो वेगो। वा रे वा। पछ हानूज मनक्या शेवट भलो करते जाओ। वा। आपण करेचा संसार, संसार, संसारेम सुख छे। छेनी। तमने कुण कियो संसारेम सुख छे करन? संसारेम सुख छे? छेनी महाराज। कदाई छेनी। का छेनी? हा। संसारेम सुखच कोनी मळ्याळो। का? का? भजनेम सुख मळ्याळो। हा। भगवानेर नामेम मळ्याळो। हा। संसारामध्ये असते सुख। हा। संसारामध्ये सुख जोडी। वा, वा। का टाकून गेले संत? शाबास। ते शाणे म्हणावे की वेडे। वा। अरे संसार छोड देन संत चले गे। वा रे। वो साणे हते की येंडे हते? साणे रे। आपणे कन तो काईच छेनी। वा रे वा। अरे घणे वंदुर कन वेते। तुकाराम महाराज हानू परिशानू। हा। नामदेव महाराज परिशारो भागवतेरो परिस द होटो केलो ना, वाळू वटाय, वाळू एम कुणसो चाय लेल केला। लेल केला। वतरा परिस ओर कन। हाव नी। वसा परिसेन लात मारे मुरे संत। अरे वा। अन भजनेम आयो। वा। आई भजन लिदे वो। वा। भगवानेर नाम लिदे। लिदे। अन नामे देते के नामासी कीर्तन साधन पै सोपे। जळतील पापे जन्मांतरीचे। नलगती सायस जाये वनांतरा, सुखी येतो घरा नारायण। भगवानेर नाम लेन काई कती जावं लागेच काई? वा। काई जावं लागेनी। घणो सोपा। वा। अन सेहेन लेते जाओ सेहेन। वा। कारण के मेरे सुभाष। हा। आज वेळा मेळीच तम आहो सजना रे। हरी बोलो बोला सजना। आज वेळा मेळीच तम आहो सजना रे। हरी बोलो बोला सजना। नानक्या बी आओ, मोठे बी आओ। आता बाई बी आओ, मोठी बी आओ। वा, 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 वा। अन आता केनी छेनी बंधन सजना रे। गाडी वाळो बोला, बोला। असो मोठो मावो सजना रे। गाडी वाळो बोला, बोला। आता नानक्या बी आओ, मोठे बी आओ। आता बाई बी आओ, मोठी बी आओ। वा भाई वा, भाई वा। आता केनी छेनी बंधन सजना रे। गाडी वाळो बोला, बोला। आई गो मावो सजना, सजना रे। गाडी वाळो बोला, बोला। हो। वा। भजने से आव से। हा, सेन भजन। यारे यारे लान थोर। अरे वा। याती भलत्या नारी नर। वा, वा, वा। नलगती विचार। वा, वा। म्हणून चिंता नाही। वा। कती देखो तम। हाव नी। समजे भ्या। चिंता करे। 60 वर्षेरो हेगो तो नोकरी परती काढ दच। हाव, रिटायर रे जात। अन 18 वर्षेर मायरे नोकरी लेनी। लेनी, बरं क्या? लेनी नी। हा, नाबालक। नाबालक। बोललंच काय काम आहे? लेनी। बंधन छे वत बंधन। हाव, हाव। तू 70 वर्षेरो इले, 60 वर्षेरो इले। 80। भजन 5 वर्षेरो इले। हा। बंधन छे काई? छेनी। अन कती कती जेवण रच। रच नी। वो जेवणेर जागे, हा, माटीर पंगत बेसे तो माटी। हा, हा? आंगाड्या, आंगाड्या। आंगाड्या। बाईर पछे। बाई म्हणजे किंवा एवढी बेसे। किंवा बाई म्हणजे एवढी बेसे। हा। भेदभाव छे कोनी? वो भलाई भूकी मरे। भेदभाव छेनी? हा। पण भगवानेर नामेम छे काई? छेनी रे। यारे यारे लान थोर, याती भलत्या नारी नर, नारी नर से हे नाव। अन भगवानेर नाम लो आत बंधन छेनी केला। छेनी। पण अतराज कोनी किये। वा, वा, वा। लेवाळे आओ, सांभळेवाळे आओ। वा, वा। हरी गुण गाओ। बोल भाई बोल। येती होता सेरो उदार सजना रे। गाडी वाळो बोला, बोला। सजना रे। गाडी वाळो बोला, बोला। हाई भजन सांभळता। वा। शंकर किशन चव्हाण। अरे वा। ओर तर्फे 51 रुपया बक्षीस आव। वा, वा। आपण भजन मंडळी धन्यवाद छ। शाबास। मार प्यारे भाई सुभाष। वा। भजन लेन केन आव केलाग। बारक्या मोठे। लेवाळ आव। हा। पण सांभळेवाळ मत आव की काई? आव, समजा। सांभळेवाळ बी आव। हा। आणि सेहेन गाव। वा। लेंगी लेते ते लेंगी सुभाष। हाव नी। आवर भाई डावे साणे। आपण खेला होळी। आपण खेला होळी। म्हणजे अरे वा। सेहेन लो सेहेन। हाव नी। आता नामदेव भ्या मन कौतुक वाटच। हा। अतरी कौतुक वाटच। मार मन विचार करू छु। काई? बेटो कतो। अरे वा। सुभाष। हाव नी। अरे देखो भला, मतदान फुकट देईनी। देईनी। हैं? हा। भजनेवाळ पिसा साई भजनेन आईनी। आईनी। सेनच पिसा नी। हाव नी। पण उदार कुण छ? कोण? सांभळेवाळ उदार। उदार। तमनेन पिसा छ काई? येनुन काई रोजगार? तमनेन रोजगार छ काई? आव आते ती आंग चाले सांभळेवाळेन देणू लागिये। आओ नाम गुता जाओ, जाहीर होणा 125 लेन डगर जाओ। आगा पब्लिक कतरी रेती ती? नामदेव आपणे काळेमा। पब्लिक नतराम भजनेन आवडस तो मनक्या हानु थर 1000 मनक्या। सांज भजन सुरू किदो तो परबाती कुकडो बोल भजन। न्यारे लगू। अब काई निघेच? ऑटोमॅटिक काई निघेच? पिसा छेनी, सांभळेवाळेन कसे पिसा? ओर सारू आईनी जारेच। पण उदार जीवनेरो करले सारू। से संसारेम, सेन संसारच घेर मेलोच। सेन घेर मेलो, सेन, ओर नाम छ हावडा। हावडा। हावडा करता जीवडा। हावडा करता, हावडा मत छा, हावडा मत छा, संसारी मत छा, वो मत गुतान पडे छा। हाव नी। हैं? गुतान, गुतान माईच कोड्या जसं माळा करते, वतच गुतान मरे। वा, वा। कोष्टाम डोकरी, कोष्टाम बरक्यास घर करते, माईच मरे। संसारे मरच, संसारे सुख, संसारे सुख छेज नी नी। छे नी। एक हापसान पाणी लागो सुभाष, हाव नी। पाणी खारो। खारो। गामेवाळ पीनी। पीनी। एक वाट सरो हापसरो। हापसरो। बोल केला, बाबा, खारोच पी मत। मत। आज ज्यादा हापसू छु के लागो, पच मिठो निकळे। खारो, खारो निकळ जात। खारो, खारो निकळ जात। आज निकळेच नी, बुडकामच खारो छे। हावे। संसार बुडकाम दुखमूळ छे। हावे। ई दुःख छे ने सुख का मांगरे छो तम? अरे वा। हाई संसार कसो छे? वा। महाराज। अरे वा। संसार एक सपनो छे। संसार सपनो छे। अन संसार दुखनो चळवळी विंगो। विश्रांती छेनी रे दड दड मारो। बोल, बोल, बोल। घडी घडी घोटाळा छे। अन संसार सपनो छे। संसार दुःख मूळ चळवळी विंगो। विश्रांती छेनी राते भरतो। बोल, बोल, बोल। येना घडी घडी घोटाळो छे। संसार सपनो छे। हाई संसार सपनो, सपनो। सपनो। हा। जसो सपनो आवच, सपनेर माई आपण काई बी आवच, धन, पिसा, असो वसो। अन दाडो निकळो तो काई छे। काई छे, ठाले पाले। ठाले पाले। नींद जागी तो काई छे। काई छे। असो सपनो छे। वा। आलिया साते वळंगा सारंग धरू। वा। नाहीतरी संसार जाईल रया। वा, वा। कोणाचे गणगोत, कोणाचे मायबाप। अरे वा। मरगजळ वाया जाईल रया। हा, हा, हा। मरगजळ केन के सुभाष? मरगजळ। झगरे, झगरे। झगरे। झगरे रे पाणी सिरको दकाव कर हाणी धासच री। हा। धासन, धासन, धासन झंड फुटगो, मरगी। हा, मरगी। मरगी तोय पाणी छेनी, मरगजळ वाया गेला। जाईल रया। वा। विषयाचे समसुख वेगळाची भाऊली। वा, वा, वा। अमराची साहुली जाईल रया। वा, वा, वा। विषयेर माई सुख वाटरोच आपणे। वा रे वा। अन अमरे सावली। वा। एकान बाई खेतेम निंदाण काढरी। हाव रे। अन वन धगरो भलती तकमा घेरी तावडे। हाव। एक ढग आवगो। आयो। थंडोगार याडी। हाव। थंडोगार लागो क्या। हाव। पण 2 मिनिटात निकळगो। हाव। निकळगो जरा। अमराची सावली जाईल रया। वा। ज्ञानदेव म्हणे मी पाहता पाहिले। वा। स्वप्नाची चेले जाईल रया। वा। ज्ञानेश्वर महाराज केला म देखतो छु। वा रे वा। जसो ई सपनच केला गो। वा। आणि जायज वाळो छे, रे वाळो छेनी। छेनी। देखो केरो संसार सुखी हियो। हाव नी। केरो हियो। रामेन पूछ तारो कसो संसार। वा, वा। वाया गेला घरा, पग निकळे। छी, सातव्या अवतारेम आयो छी। हा। संसार कसो? कसो संसार? वेतो संसार? राम केलागो बापू, हा। वाया वेगो, वेगो। वाया हेगो येतलू नवलेरी गादी सोवाळरा घरेम। हा। जको वनवासेम। वनवासेम गे। वनवासेम। झाडी पाडीम गे। झाडी पाडीम, गाटा भाटाम फरे, रानेम सुते। पण संसारेम सुख मळो काई? मळे नी। कोनी मळो? हा, हा। महादेवेन पूछो थारो कसो संसार। ए, हा, हा। पति पत्नी गाडो चढे नी रे यार। बोल, बोल, बोल। येन घडी घडी भोगणो छे। संसार सपनो छे। महादेवेन पूछे वरो कसो संसार। समस्याने माई रचो वरो घर। येन घडी घडी भोगणो छे। संसार सपनो छे। महादेवेन पूछे, महादेवेन। महादेवेन पूछे। भाऊजी, तारो कस काई संसार? काई चल कला? महादेव केला, मारो संसार काई कु। सोनेर घर बांध लागो। मन बेसेन छे के लागो। हा, हा। नंदी। हा बे। बळद। बळद, बळद। अन मार पत्नी छ केला पार्वती देवी, वन बेसेन छे केला वाघ। वाघ, वाघ। वाघेन देखन बळद कनच जायनी के लागो। कोसे वलटो। बळद धासच के लागो। हाव नी। वाघेन देखन वोरन मार गाठच पडेनी के लागो। हाव। पार्वतीन मार हाव, गाठच। गाठ पडेनी के लागो। अबेर पार्वती। पण ये पार्वती तो घणो संसार सुख छे। महाराज, पण बादर माई काई किदे? अबेरी पार्वती गाडी बेसच नी माटी सोबत। माटी सोबत गाडी। वो तो बापू, सुभाष, गाडी जर बेसगी तो हात केन करणूच कळेनी। हा। आंगेरेन रच हेल्मेट। वा, वा। लारेरेन रच मुंडो बांधो पडतो। हा। अब केन केन बाई छे क माटी छे को कळेच नी। हा। बाई माटी छे आज काई केन। अन लारेरो आंग मुंडो काढायच। काय? लारेरो बगलेन आंग मुंडो, बाई वरे आंग मुंडो काढायच। पार्वतीक पार्वता कळेनी। अब पार्वतीक पार्वता कळेनी। कळेनी। महादेव केलागो पार्वतीन मार गाठच पडेनी। पडेनी। मारो नंदी केलागो बळद मारो, म बळदे बेसूचू, वाघे बेसू। हा। वाघेन चमकन बळद कन जायच नी केलागो। जायच नी। अन ती बेट बेटास केलागो मन। काय वनवास रे? कार्तिक एक स्वामी। हा। आणि एक गणपती। गणपती। गणपतीर वाहन छ केलागो उंदर। उंदर। उंदर मार गळेम छ केलागो साप। हाव नी। उंदरेन देखन, उंदर सापेन देखन कन जायनी केलागो गणपती परच। हाव। वरन मार बी गाठ पडेनी केलागो। पडेनी। आणि महादेव आपणे कार्तिक स्वामीन छ केलागो मोर। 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 हाव नी। पछ मार गळेम सापेन देखन मोर कन जायनी केलागो। हमार गाठ भेट हेनी। देखो जसो संसार दुखी छे, देखो अब पिसा लाचा, अब एक हमनेन येळ छे, फक्त एक याडीनी कवी लाचा, हमनेन बी कळच छे। हा। हा, हा। हा। पछ देखो, मार भाई सुभाष, आता असो संसार दुख छे, आपण लमा मत, मेहरबानी कर मार आपणो केणो छे कि आपणो आवत दुसरेर खेतीम न जाणो। न जाणो। आपणो आवत? दुसऱ्या खेतीम। हा, बाप मार धुरिया फोडा करे। हा, सवार नामदेव यानी को मार धुरिया फोडा करे। मार नुकसान करणा करे। वा, वा। आपणो आवत दुसरे खेतीम न जाणो। आपण आपण धुरिया आवगो, हा। आपण आपण फेर लेणो। कशान पर जाय द्या। जाय द्या। एक याडीर कवी दी, ये शब्द बोलू छु। वा, वा। बादेम संत सेवा समाप्त करू छु। वा, वा। मार याडी कैलासवासी नाजाबाई। अरे वा। वो भजन लिहितो मज, शेवटेरो दन मिठो रेतो पराणिया। वा, वा, वा। दन काढे हाळिया हाळिया। हाळिया। अतरी गरिबी वेती, हावनी। अतरी वेळ वेती। अरे। 8 दाडेर माई हमने 150 ते 200 रुपया पडते। हा। मन कळच। हावनी। लक्ष्मण भाऊजी। हावनी। तांडेम झिगलाच कोनी ते मन केवळ बंदी फिरते ते। एक एक पेरन। पण कळच का? कधी पामण चारी जाणे तो तार झिगला द। हा। अतरी गरिबी माईन दाड काढे। अरे वा। पण आत्महत्या कोनी किदे। कोनी रे। औषध कोनी पिदे, फाशी कोनी खादे। हा, हा। अब धडा धडा औषध पियो। फाशी घणे ले। पाणी पियो। अरे जीवन आचो जगाओ। अरे वा। जीवन आचो जगाओ, शेवट भलो करो। वा। मार याडी नाही। अरे वा। मार याडी देख मूर्ती लार रेगी और भलो हियो। याडी आज। वा। और मूर्ती छे, अरे वा। पण याडी छेनी। छेनी। और सर पामण गोळा हेगे, याडी छेनी। अरे वा। याडी मंडळीम छेनी रे, आज मन मारो याडी, याडी, याडी मंडळीम छेनी रे। बाई याडी नाम तारो रे। देखो मार प्यारे भाइयो, मार काकी रास कीर्ति। वा, वा। वर सारू से गणगोत अन गोळा वेगे। महान पण कीर्ति। याडीर महान कीर्ति। अरे वा। याडीर छेनी आत मूर्ति। वा। अतरा म बोलतो हियो। अरे वा। अबे लक्ष म्हणजे घडा। घडा। ओतरी मार याडीर सेवा किदो। किदो। येडे वाकडे गुण गाई। हा। देवा तुझेच बरे होई। अरे वा। येली तशी केली कटकट। कटकट। सेवा वाकडी झाली की नीट। नीट राम जाणे। राम जाणे। वा। भगवान तू जाण। वा। मन आयो वसो म बोलो। बोलो। अब शेवटे केताणी, वा, आपण सहाय करा। वा। सेवा।